मिले खातिर के बोलावला से सखी रतिया के या जोरा में मिले खातिर के बोलावला से सखी रतिया के या जोरा में हम आज मरला से कोरा में परदाना के पोरा में हम आज मरला से कोरा में परदाना के पोरा में। डाली के मुसरवा अपन हिड़लस खरिया कुआरे में खान दिहलस सखी रे पोखरिया। डाली के मुसरवा अपन हिड़लस खरिया कुआरे में खान दिहलस हमारो पोखरिया। कहेला बहुते मजा बाटे सुनी ललुलिया तोरा में कहेला बहुते मजा बाटे सुनी ललुलिया तोरा में हम आज मरलस कोरा में परदाना के पोरा में हम आज मरलस कोरा में परदाना के पोरा में। राइटर लकी के ये बा कहानावा छोड़ब नहीं जान तोहके पहिराइब गहनावा। दुर्गा राज के ये बा कहानावा छोड़ब नहीं जान तोहके पहिराइब गहनावा। विश्वजीत बादल माजा मरले हमके बोला के या कोरा में विश्वजीत बादल माजा मरले हमके बोला के या कोरा में हम आज मरलस कोरा में परदाना के पोरा में हम आज मरलस कोरा में परदाना के पोरा में। मिले खातिर के बोलावला से सखी रतिया के या जोरा में मिले